एगो टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे कहेलू बाबा अब होई का होई मानिला बात तारा लइका होई कहेलू बाबा अब होई का होई मानिला बात तारा लइका होई लेके तुम लजड़ी कुल्ही पे ए बुची एगो टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे तनी फूलावा चढ़ावो छक पानी के गिरावो तनी फूलावा चढ़ावो छक पानी के गिरावो में अच्छा तो मिला के बुचिया कहतानी जवन कल तनी आगावा से भला जनी एने ओने देखो बुचिया उठे ना दे हम दरदिया तनी को छपे ना पड़ी हरदिया तनी को उठे ना दे हम दरदिया तनी को छपे ना पड़ी हरदिया तनी को लेके टूटी को से मूली पे ए बुची एगो टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे तनी घुंघटा हटावो बात बाट का बतावो तनी घुंघटा हटावो बात बाट का बतावो दूर होई परेशानी बुचिया आवो देह कर टाइट हम नाती तोहर हाइट चलो सुध कोई जाओ कुटिया राइटर हरे राम सोनू भी आई है स्टेशन दीप हाथ घंटी बजाई है राइटर हरे राम विकास भी आई है स्टेशन दीप हाथ घंटी बजाई है आज ये बरह बाबा कुली के ए बुची एगो टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे कुमार रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।